कन्या चल गेलै, कन्या चल गेलै। मैयो के रे बियाह करबी तो कनियन टाइम से खाना बना के खिलेतो, कपड़ा धोय देतो। यहाँ उल्टा हमरे कपड़ा धोय ले पड़े छै, हमरे खाना बनवे ले पड़े छै। आखिर गेलै तऽ गेलै कने? देख रहलो ने बजरंग बली, तोरे पर आशा छै, अब तोही हमरा इंसाफ दिलेबो, देख रहलो ने। अच्छा तो तू यहाँ बैठल छो, हमें पूरा गांव खोज के आ गेलिए और तू यहाँ आराम से बैठल छो। हमें सोचलिए कहीं हमर साथ कुछ भए तऽ नहीं गेलै। यहाँ घूरल ले लिए, तोरा ले मगरमच्छ खोजे ले लियो, बुझली तू? मगरमच्छ? अब हम मगरमच्छ खेबै ना, हमें नहीं खेबै मगरमच्छ। देख रहलो ने भाईजी, तो देख रहलो ने कटरामा, आय? ना ना, की देखते लोग, की देखते लोग? तो कबा मगरमच्छ खाले तो मगरमच्छ खाले, हमें नहीं खाबा मगरमच्छ। ना ना, ये खाना तो मटन चिकन मछली ना ना वो खाबा हमें। ए गे, मगरमच्छ हम इसलिए पकड़ा लिए कि मगरमच्छ तोरा के तो तोरा, ई नहीं कि तो मगरमच्छ के खेबी। हाँ, अब हमरा मगरमच्छ से कटबेबो तू, मगरमच्छ से छिलेबेबो तू, यहाँ दिन देखै ला पड़ गेलै ना। नहीं लक्ष्मी, हमरा से गलती भए गेलै, मगरमच्छ तोरा नहीं खेतो, जा छै हम ही अपना आप के मगरमच्छ के खिला देबै तब तोरा शांति मिलतो। ए, कहाँ जा रहा लो? पहले हमर दहेज वाला 16,000 रुपया दे दो तब कहीं जाइहो। मने हमरा मगरमच्छ खा जेते ओकर चिंता तोरा नहीं छौ, और तोहर बाप 16,000 रुपया देलको ओकर तोरा बड़ा चिंता छौ नहीं गे? तोहे जाने तो 16,000 रुपया देलका, 16,051 रुपया देलका, जल्दी से सब पैसा लाबो हमर।